जय जोहार संगवारी मन, आज मैं ह छत्तीसगढ़ के खतरनाक बीहड़ जंगल में आए हंव, जिहां सांप, बिच्छू, कोलिया, बघवा, रंग रंग के खतरनाक जानवर हे। पर चलो संगवारी मन, आप ला दिखात हंव जंगल में जिंदा रहे के तरीका। संगवारी हो, यहाँ बहुत संभल संभल के चले बर पड़ही, काबर कि यहाँ सांप बिच्छू के बहुत खतरा हे। अगर भोरहा ले सांप बिच्छू के पूछी खुंदा जही, त रब ने चाब दिही। संगवारी हो, रेंगत रेंगत अब्बड़ भूख लाग गे, त ये पेड़ के पत्ता ल खा के गुजारे बर पड़ही संगवारी हो। अगर ताहू मन जंगल में गंवा जाहू, त ये पत्ता ल खा के जिंदा बच सकत हो। संगवारी हो, एकदम करू कसवाहा कस लागे हे, फिर का करबे, जिंदा रहे बर खाए बर तो पड़हीच। संगवारी हो, पत्ता ल खा के एकदम करू अउ प्यास लाग गे, अउ हमर करा पिए के पानी घलो नी हे, त ये डबरा खोचका के पानी ल पिए बर पड़ही। कइसे करबे, जिंदा रहे बर करे ल पड़थे। वाह, एकदम अमटहा खदखद ले लदी बरोबर लगे हे संगवारी हो, एकदम उखियासी लागे गो की। त संगवारी हो, अइसने खतरनाक व्लॉग देखे बर हमर चैनल CG tools XT ला सब्सक्राइब अउ फॉलो करो।